देख ले बुढ़ी देखे मो डंगा भी देखे अरे थोड़ा पैसा दे नथलु डंगा किनिया पे कदली पटुआरे बनेकी देइथिले एथरे देखे सीधा सोलर बनेकी आनी सोलो अरे धन डंगा को से कम बसई देलु हैं से भसा हुएनी आउ मला तू कई ताको कहू बा से तो आम सहित आसलानी भसिया पे निजे जमी भसौची भसौ चाबे बुढ़ी तू अधिक कथा कहू बुझिलु मो कहनु ल केमिति बसई थांती अरे टुका आई गीत गाई की भसा दिबा ए भला बसई देलु हे अरे टोका गीत गाई भसाती पोड़ा मुआ को किछि जणा नहीं चली आइछि डंगा भसिया पे तू बुढ़ी मु भसेला बेला आगुआ कहलु रे ए एना कहूछु मो डंगा भसी गेलानी हौ राय केना तू सिना भसेला बेला कहि थांतु आ का मा बई पान गुआ थोई पान गुआ तोर मासक धर्म मोर ए आसिना गीत गाइला भलिया कहि कि ताको भसई थांतु तू तो आइलु भूसुगुरी भसे देलु ठूसुगुरी आउ से कुआडो आउ एना